वडा पखेरू नाई छ भिया, जसे प्रकारती पाणी पर्या फुगा छ, हाव, ओसो जीवडा छ। पुन्हा मळच काई? मळे नी। मळ्याव छे करन। दहे गाय धन कुणी। दहे गायरो धन कुबेरेरो, आत काई छ रे सजना तारो मारो। वा। आत काई छ रे, आत काई छ रे सजना जीवा रो। वा, वा, वा। दहे गायरो धन कुबेरेरो, आत काई छ रे सजना। आत काई छ रे सजना तारो मारो। हा। आत काई छ सजना, हा, ये जीवडारो। कोईच केरी छे जाने? ओन काई के मेले छ? नाही कुणाचे कुणी, हा, तुझे नव्हे रे कुणी, अंती जाशील एकलाच प्राण्या. माझे माझे म्हणूनी. प्राण्या मायेचा बाजार. वा, वा। अतरा जुने झिलकरी बडा खप खप म्हणून। हा। हा? लाज वाटत। यात काई कच? लाज भय शंका दुराविला मान। यात घुबर गे, यात लाजेरी छे, काई छे, मानायचे आणि पानायचे काय महाराज? हाव। यात जे बोले तो ठोक बोले रो। बिंदास। अरे वा। आता काई जी नारदेर गादीस। हाव। यात बोलायचं तो आचोच बोलावं लागत महाराज। हाव नी, आता बला ठोकून बोलून काय करेल, मार खायच काय? हा, जमेनी। हा। करतानी तम बी हिमतेने बोलो नी। हाव। कसं आहे? डर लागत महाराज। आप झिलकरी चल गे, काम आहे, काम आहे ना। हाव नी। आप गावचा आपण उज मोठो वाच। हा। कोणी काय? हो, मस्त कार्यक्रम करत हो बी। हा। करतानी के मेलेच? काई? दहे गाय भिया धन कुबेरेरो। जसो बोका ले जाव उंदरेना, वा भिया काळ हाई ले जाय छेना। शाबास। शेन जाय रो। हा? केन रे रो। काई रे भिया तारो मारो। आता काई छ रे सजना। तारो मारो। केरो कोण छ भिया? हा। कोई केरी छे। बेटा मारो, पोतो मारो, सारी मारो, मारो। से दूर वेरो। हा। पण शेवटी कहा कीची मारो? फक्त ई माया, माया लगाड मेले छ। करतानी माया केन कच, ये याडीन कच। हावनी। ये जे बेटी छ। याडीन कच। ओ याडी मायेचा सागर. वा वा। दिला तिने जीवना आकार. आग तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, आई माझी. जशी चांदणेनी चकोर, जशी चांदारी चकोर, वसो दिनी याडी तू आकार। शाबास। शीतळेरी छाया मन दिनी जीवनभर। वा। तारी शीतळेरी छाया मन रखाडेस जीवनभर। प्रभु तोन मांगू म आधार। ऊ दिनी जीवेन आकार। बाबासाहेब चव्हाण। याडीन बाप भिया। याडीन बाप भिया। याडीन बाप भिया छ जनमेर साथी, कर्म चुकेनी ज्ञानी, कर्मेरी कळेनी गती। वा वा। कर्म केनी कोनी छोडोच। हा। केन केन कोनी छोडो? घणे ऋषी मुनीन जपी तपीन कोनी छोडो तो। वा।